धरती के नाम मृत्युलोक कब से पड़ल? लोग काहे मरे लागल? महाभारत में जौना घड़ी अभिमन्यु के वध हो गई, अभिमन्यु के वध जौना घड़ी भइल, अर्जुन कहले कि अब हमरा से युद्ध ना होई, अब हमरा से युद्ध ना होई। धर्मराज कहले जे महाराज हमर बेटा हमर चली गई, भतीजा हमारे चली गई। अब सब लोग अपन अपन हथियार सब लोग धर दिए। वेद व्यास अइले मृत्यु के कथा सुनवले, कहले कि हे धर्मराज उठा, एगो दुनिया में तहरे बेटा के मृत्यु नहीं खे भई, अभिमन्यु के ही मृत्यु नहीं खे भई। अभी तो नहीं कहा जानत कि मृत्यु के हई। सतयुग में एगो राजा रहले, और राजा के नाम रहे अकंपन, उनका बेटा के नाम रहे हरि। लड़का जवानी में मर गई। अकंपन कहले जे अब हमर राजकाज से मन अब हमर उबिया गई। नारद जी अइले, अब मृत्यु के कथा सुनवले। कैसे भैया? सतयुग में महाराज अकंपन पुत्र मरण से व्याकुल, एकलवता बेटा के कारण जिंदगी भइल शोकाकुल। एक दिन नारद बाबा घूमत फिरत अब आई गईले, मृत्यु के चर्चा कई के पवन सुहावन राह बता गईले। जनघरी धरती पर खाली जनसंख्या बढ़े लागल, मृत्यु ना हो। एक मिनट रवा सब तने विचार करी, यदि धरती पर केहू मरी ना, ये धरती पर रहे के जगह मिली, खड़ा होके के जगह ना, खड़ा होके के जगह मिली। विचार करो, मृत्यु ना होके खाली जन्म हो। धरती माई पर इतना भार हो गई कि धरती माई गाय के रूप धके आ जाके ब्रह्मा जी से लगली विनती करे, क्रोधवा के आगी करो करो करो, पहले तू बनाओ और बाद मलिक जी बनाई है तब मारा कर। ये माने हमरो तने सुनबो सा, तू नया नया बड़े बबुआ लव देना खा जाता रहे। ये हित पुरान बड़ा अन्य देरी से खा ले, आराम से खाई है तो निकला आड़ी आड़ी खाता लो। वाह, इहो खाई है। अब काज न तू ही खेब हम न खेब। अरे मरेला अंगार बोरी से देख दुनिया जल, ये अंगार बोरी से देख दुनिया जल। तू भैया तोर हम हाथ जोड़ता नहीं, तने 5 मिनट तने बढ़ जो। हाथवा गोड़वा बांधे के परी, हाथवा गोड़वा बांध देबो भैया। हइसन तो हम नाचे ना देखने, पोलावा में है तन के सब 5 मिनट तन के सब बढ़ जाओ। तारा हम खड़ा हम तरह कराई। दारुन पुकार जाके देवतन से कहली, दारुन पुकार जाके देवतन से कहली, अब ब्रह्मा के पुत्र रुद्र विनती करेला, अंगार बरी से देख लोगवा मरेला, अंगार बरी से देख लोगवा मरेला, अंगार बरी से देख लोगवा मरेला। धरती माई लगली थर थर कांपे, इतना जनसंख्या के भार हो गई। ब्रह्मा जी के पास 33 कोटि देवता
33 कोटि देवता पहुंचले और सभे लोग कहल धरती माई कहले जत्रा हिमाम हे पितामह रक्षा करी सृष्टि के बचाई। अब होइल का कि ब्रह्मा जी अपना ध्यान में रहले। ए बबुआ ए अरे तोर हाथ जोड़ता ने भाई तोर गोड़ो पकड़ता ने तने बढ़ जो बैठ जीवा के तरह का बैठाओ ही के परी बढ़ जा भैया बढ़ जा तन बढ़ जा कहले किताब ब्रह्मा जी कहले आंख जब खोल ले तब देखतर की रे 33 कोटि देवता हमरा सोझा दोनों आंख के भावहा के बीच में यह जगह के नाम है भ्रिकुटी। भ्रिकुटी क्रोध से शरीर एकदम जरे लागल। अब भ्रिकुटी से को प्रकाश निकलल आकाश में जाके प्रकाशमान भइल। वही से एगो लड़की के उत्पत्ति भइल। तनी भाव लगी शर्मा जी के अरे खौलत खून अरे देख के गुलामी तब जवानी बातल मोछिया पर आई जवानी बातल मोछिया पर आई तब ब्रह्मा के तन से पाणे जी के याद बा भाई धर पाणे जी अरे ब्रह्मा के तन से एगो आगी के अंगारी अवतारी एगो नारी के कहानी कहे अवतारी एगो नारी के कहानी कहे उस शरीर के वो लड़की के शरीर के रंग बकरिया आंख बलाले लाल पियर आंख ने मनबा मुखड़ा अजबे ओठ के लाली छम छम पायल कर तारी देखना ब्रह्मा जी कहले जे हे लड़की जाके रौरा जाके जल्दी से संहारी अवतारी एगो नारी के कहानी कहे अवतारी एगो नारी के कहानी कहे पाणे जी पुरान गोइया हां बबुआ ई दे खाली जबड़ा कहले किताब कहले कि है पुत्री तहर नाम रही मृत्यु तहर काम बा मारल मुआवल काटल लगली थर थर कांपे। ब्रह्मा जी का कहले तने गो बहुत पुरान फिल्म कले आने से उसकी आए जान से उसकी जाए बड़ी मस्तानी है मेरी महबूबा महबूबा। रुको नचनिया तोहरो ठीक है भैया लेकिन एकर मुंह देखला पर बुझाता जब बात सुखाइल औठाई है एकर ना हो बतक ध्यान दे हमारा बात कहले किताब ब्रह्मा जी कहले कि तहर मृत्यु हो मारल मुआवल बाटे तहर सुनी के ई बतिया डराई गईली घबराई ये सुनी के ई बतिया डराई गईली घबराई सुन के बतिया डरा गईली घबरा गईली कहले कि तब ब्रह्मा जी कहले जे का चाहत बोला कहली कि हम तपस्या कर चाहत ए भाई तोर गोड़वा केना बा अरे एगो छान लिया सब छान दिया तारा का भी तो नहीं खबो जत हमरा शरीर से बांध दे। अरे अब हटी है अब इज्जत हटी डरावा बांध
छोड़ दे जाए दे जादी जाए गुरुजी जाए कुछ जाए जाए अरे छोड़ दिया अरे छोड़ दी ना तो ला कहता ते खैनी दे जाए छोड़ दे वहाँ का मारा के कहते नु कहत कि तनी खाई यहाँ के कोयल बनी मारे खाती ऊ कहता कि तनी खैनी दे दी एक सीख है का कहो भाई तो केसीए खाक हुई ये तो कैसे खाक हो खैनी लेयो लिहल लई आ खैनियो ले ली हलस ए भाई हम मान गए नहीं हम तो जने है जे मने वो बावे बा भा लगले बबुआ कहली कि इनाम आई काम हमरा के ना चाहिए ना हमारा से होई नाए हरि जी अरे ए हरि जी उल्टा बाटे काम आई काम बदनाम करा दी ए तनिया प्योर पकाउज गलई अरे कोर दीप शरम ई काम बदनाम करा दी अरे कोर दीप शरम कोर दीप शरम ई काम चिंता देवी नो चिंते देवी नो अच्छे दी बाबू का नाम हो तने बता दो अच्छा सॉरी छोटी बहू चिंता देवी हमरा के 100 रुपया हमरा के दिल बड़ी पुरस्कार गोड़ लगत नहीं हार्दिक स्वागत बा अभिनंदन बा वंदन बा पूरा समस्त परिवार के माता बहन बेटी लोग भा लगले बबुआ तया आगे पैती त जईती धेनुकाया शरम धाम आ कुछ दिन तपस्या हो अरे पाई जईती आराम कुछ दिन तपस्या अरे पाई जईती आराम कुछ दिन तपस्या अरे पाई जईती आराम कुछ दिन तपस्या ब्रह्मा जी कहले जे का चाहत रू बोला कहले कि हम तपस्या कर चाहत रही कहाँ गोली तपस्या करे कहाँ विंध्याचल पर्वत पर हई जहाँ के विंध्यवासिनी माई के जहाँ स्थान बा ओइजा कोइली 5000 वर्ष तक तपस्या कैली फिर पेट ना भरल मन ना भरल मल्यागिरी पर्वत पर कोइली ओइजो जाके 5000 वर्ष तक कैली तपस्या अब कहाँ कोइली कहाँ धेनुका आश्रम धाम धेनु मतलब गाय जहाँ भगवान के धाम गाय के खुर के समान बा वही जगह के कहल जाला धेनुका आश्रम धाम में जाके कितना दिन तक कैली तपस्या कितना दी मास्टर साहब तनी विचार करो 21,000 पदुम बरिस कितना के कहल जाला कितना के इकाई दहाई सैकड़ा हजार 10,000 लाख 10 लाख करोड़ 10 करोड़ अरब 10 अरब खरब 10 खरब नील 10 नील पदुम आ 21,000 पदुम बरिस तक एक अंगूठा पर खड़ा होकर तपस्या कैली कैसे कली हली कैसे तनी गणना करी अभी हमनी के जौना युग में बानी जा ए युग के का नाम है कल युग एक कल युग के अर्धवाई कितना बा 4,32,000 द्वापर के कितना बा 8,64,000 त्रेता के कितना बा 12,96,000 सतयुग के कितना बा 17,28,000 आ जब चारों युगवा के जब जोड़ देबो तो होई 43,20,000 और जब चारों 71 बार जब बीती 71 चौकड़ी जब बीती एगो मनवंतर होला
आ वो तरी 14 गो मनवंतर बा। अभी हमनी के 7वां मनवंतर में बानी जा, जौना मनवंतर के नाम है वैवस्वत मनवंतर। विचार करब आ वो तरी जब 14 को मनवंतर बीत जाई तो एगो कल्प होई। अब तब ब्रह्मा जी के एक दिन होला आ वो तरी ब्रह्मा जी अपना अर्धुआई से 100 वर्ष तक जियले। तो सतयुग में 21,000 पदुम वर्ष तक तपस्या कैली। ओ करी बात ब्रह्मा जी प्रकट भइले लगली रोवे। ब्रह्मा जी का कहले कि जो उनकर आंख के आंसू रहे औजुरी में रोकले आ कहले कि हे पुत्री हे मृत्यु जा तहरा के वरदान देतनी। संसार में मरबू मुइबू कटबू तू ही, लेकिन संसार के लोग तहरा के दोषी ना कही। ब्रह्मा जी के वरदान है। का कहले केहू नहीं कोही मृत्यु हऊ अत्याचारी, सब लोग बीमारी से मरी। जौना अंजुरिया में असुइया रोकले रहले ओकरे से 3 प्रकार के संसार में बीमारी होला। कौन कौन? 3 प्रकार के। कौन कौन? कौन कौन? वात रोग, पित्त रोग, कफ रोग। और 3 प्रकार के बीमारी से आज 300 प्रकार के बीमारी हमनी के होती। बात बढ़ जाई, पित्त बढ़ जाई, कफ बढ़ जाई, तो 3 गो प्रकार के बीमारी हो। आज 3 गो से 300 प्रकार के बीमारी भइल। केहू नहीं कोही मृत्यु हऊ अत्याचारी, सब लोग बीमारी से मरी। अब पापा तोहरा के ना धरी, सब बीमारी से मरी। पापा तोहरा के ना धरी, सब बीमारी से मरी। तो बीमारी कहाँ बा? हमनी के शरीर में। हमनी के दुश्मन कहाँ बा? हमनी के शरीर में। का है दुश्मन? काम क्रोध मद लोभ ईर्ष्या विकार। काम क्रोध मद लोभ ईर्ष्या विकार हो। काम क्रोध मद लोभ ईर्ष्या ई हमनी के शरीर में दुश्मन बा। अल्लाह उकेला ना। काम शरीर में बा, क्रोध शरीर में बा, लोभ शरीर में बा, लेकिन लौकी ना। ई अशरीरी शत्रु है। अकम क्रोध मद लोभ ईर्ष्या विकार हो। काम क्रोध मद लोभ ईर्ष्या विकार हो। आजो रवा सभे तने विचार कर ले। मृत्यु सब करा के मुआवेली, लेकिन संसार के लोग केहू मृत्यु के दोषी ना कहेला। का भई रहल है? किडनी फेल हो गई रहल है, दवाई चलत रहे पटना से, जियले है ना मर गइले। अच्छा अच्छा। राम सुभक चचा स्वर्गीय चंपा देवी माई के सुपुत्र हरेंद्र यादव। हमरो नाम हरेंद्र है। तो लोग हमरे के बूढ़वा कहेला, आ बूढ़वे नाम हमार प्रचार हो। देखी छोट रही न तो कजन उसन बात कहत हो। तो छोट रही तो गांव के लोग नाव धरे रही तो बूढ़स बोलत रहे। एकर नामे बूढ़वा तले हमार बूढ़वे नामे हमार प्रचार हो। हमरा के पुरस्कार हमरा के दिल बनी हार्दिक हार्दिक स्वागत बा। संसार में लोग मृत्यु मारेली, लेकिन केहू मृत्यु के दोषी ना कहेला। का भई रहला? किडनी फेल रहल है, बनारस दवाई चलत रहल, मर गइल। का भई रहल? लीवर कैंसर, मर गइल। का भई रहुए? घर से निकलले सांप काट दियो, मर गइल। का भई रहल? नहीं खजनत का रोडवा पकोइले है, बाइक से तले ट्रक वाला मार दी। का भई रहल? अभी ये तो प्रोग्रामवा का के बैठले बस। आत्मा के शांति मिल। हे भगवान आत्मा के शांति दे। यही से हम कहिले कि काहे मारेली मृत्यु है, लेकिन केहू मृत्यु के केहू दोषी केहू ना कहे। अतने में जाना भैया सफल सनसा। अतने में जाना भैया सफल सनसा।
अगिला के जमराज के यदि दूत आइयो जाइलो हाँ, हाथ जोड़ दिलो कि चल अब तोर समय हो गइल बा हाँ। ई ओहू लो से लागे कहे कि पहले तनी खैनी दे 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 दो तब लिया चल चल अब हम जमराज के यहाँ चल अब तनी एक खिली पहले खैनी मान गए ने भैया 1 घंटा तो कसहू बिलमा दिया अरे बाबा में अरे अरे पूरा बाप कटबे का अभी पीछे आ जा हम जान गए ने आज सुदर्शन जादव फेल आज सुदर्शन जादव फेल अरे वाह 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 14 नंबर मोग दे बाड़े भाई साफ मोहित कोई है घन श्याम ए सुन दे हधारी सब लोग बीमारी से मरी आपा तोहरा के ना धरी सब बीमारी से तोहरा के ना धरी सब बीमारी से अब हमार समय लास्ट बाय को 2 मिनट के तने गो लयदारी तनिका काहे गाई